जय श्रीमन नारायण। फिर सर्वस्व के भजन के दुनिया में एक बार स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। ये दुनिया स्वार्थ के दुनिया हो, निस्वार्थ ना हो। 100 गो में से 90 गो आदमी स्वार्थ पर टिकल बाड़े, 10% आदमी निस्वार्थ बा। केहू के केहू से बिना फायदा के केहू से केहू बोलबो तक ले ना करे। ऐसे इस समाज में जैसन होता, एगो कवि अपना गीत के माध्यम से सभी के बीच में ये भजन भेज रहल बा। ये भजन पर संगत में कलाकार, तबला पर हमनी के परम पूजनीय गुरुदेव विजय शंकर उपाध्याय यानी सोनू बाबा जी बानी। बैंजू पर हमनी के मास्टर कासिम भैया जी बानी। ऑर्गन पर हमनी के नितेश बाबू बानी। विशेष सहयोग जोड़ी पर हमनी के सुखदेव भैया भुवर जी बानी। कैमरा और गोपाल भैया बानी। ऑडियो वीडियो माही म्यूजिक के सौजन्य से आदरणीय हमनी के संजीत भैया के माध्यम से हो रहल बा, जेकर विशेष कृपा बा, आभार बा। आई भजन से सेवा ली। देखी दुनिया में कैसन लोग बाड़े, का होला। आरे ऊपरा ले सबकी हुई तो बा, आरे ऊपर आले सब केहू। ऊपर से जब जाई तो सब कोई आपन बा, लेकिन भीतरी ओकरा मन में का चलत है केहू देखे जा। ऊपर आले सबकी हुई तो बा, भीतराल छुड़ी लेके फीटबा। ऊपराल सब की हुई तो बा, भीतराल छुड़ी लेके फीटबा। ऊपराल सबकी हुई तो बा, ऊपराल सबकी हुई तो बा, भीतराल छुड़ी लेके फीटबा। ऊपराल सबकी हुई तो बा, भीतराल छुड़ी लेके फीटबा। के पहला पद थोड़ा गौर से सुनो। दुनिया में सब केहू कमावे के साथी, काम करवावे खातिर
बान्हता लुगाती अगर केहू से केहू के काम बा तबे ओकरा कहा जाता। अगर काम नहीं खे ये महाराज काम बात तब जाता, काम ना रही तू ना जा। यानी ओकरा पीछे स्वार्थ छिपल बा। कभी भाव दुनिया में सब केहू कमवे के साथी काम करावे खातिर बान्हता लुगाती सएगो में एगो कौनो मीत बा, सएगो में एगो कौनो मीत बा, भीतराल छुरी लेक फीट बा, ऊपराल सबके हुईत बा, भीतराल छुरी लेक फीट बा। गीत के दूसरा पद कवि कहतनी के करा के नीमन पाही के करा के अच्छा मन अत्यंत व्याकुल बा कि केकरा के हम नीमन कही या केकरा के अच्छा करी केहू ऊपर से चिन्हाते के करा के नीमन कही के करा के नीमन कही के करा के अच्छा झूठा बोले वाला लोग बनता रे साचा निमन आदमी के कहीं वैल्यू बा। अगर जे सच बोलता ओकर बात केहू नहीं के सुनत, आ जे झूठ बोलता चुगली करता ओकर जिया जिया होता वही नेता बनल बा, उहे दुनिया के भाग दौड़ में शामिल। कैसन समय आ झूठा बोले वाला लोग बनता रे साचा छोटा कुमारी चावा बड़ा तीत बा, छोटा कुमारी चावा बड़ा तीत बा, भीतराल छुरी लेक तीत बा, ऊपराल सबके हुईत बा, भीतराल छुरी लेक तीत बा।
या बाबूजी से तनिको न डर बा। आज के जनरेशन में, आज के शताब्दी में पुत्र पुत्री अपना माता पिता के कदर नहीं खेलो कर। काहे कि जौना घर के नीचे हमनी के जौना रूम में माता पिता भाई बहन बेटा बेटी के साथ टीवी देखत रहनी हजा, सीरियल देखत रहनी हजा, अब उ सब लाज डर खत्म हो गई। पहले रामायण देखब जा, कृष्णा देखब जा, शिव पुराण देखब जा, आज वही कैसन समय आ गई, कहूँ के डरे नहीं, लाजे नहीं। माई ओजे बैठल बड़ी, बाबूजी ओजे बैठल बड़े, आ लड़का के तनिको लाज नहीं। अनगिनित अनगिनित प्रकार के सीरियल देखते, यही तो कवि के भाव। माई या बाबूजी से तनिको न डर बा, लाज शरम तनिको ना गतरे गतर बा। बाबा करंट के इहे गीत बा, बाबा करंट के इहे गीत बा, भीतराल छुरी लेके फीट बा, ऊपराल सब केहू हित बा, ऊपराल सब केहू हित बा, भीतराल छुरी लेके फीट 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 बा।